दैया सा। आब तोहर दैया छियौ हम। ऐ रखबार बाबू के आखी के आन्हर बनल बहन सा। तोरा लखा रहै छौ ने नाम। हे गे दैया सा, हे गे बुझ पड़ै छै जे तोरा सबके कोनो देवी देवता सँ छियौ। हे गे, एकरा तऽ लखा नहि छै, कनिटा मुँह मे लाठी। आगे बहिना। आब तोरा बहिन लखा है छियौ। आगे गोरा तोरा लागियौ गई। कोई जरूरी नहीं छै आब। आगे झुकी के करियो परनाम नामुआ। एक फूला के बगाना गे बा आ बहिना। आगे बहिना, आगे तोरा तोरा लागियै आगे झुकी कार्य परनाम याद करो प्रेम करियो हे बहिना। आगे बा बहिना। तखनी कते दिनी भूतनी रिया। हे गैया बारी गलातिया गई। रखबार बाबू के माफ क्या दिया, कहिए न एहन गलती करते रखबार बाबू। ए हो। बोल बोल हे गे बहिन सा। ए हो रखबार बाबू। बोल बोल हे गे बहिन सा, बोल गे। तोरा ते माफ के देबो, लेकिन एगो गप पूछबो। बोल हे गे बहिन सब, तोरा सबके की कहना चा, बोल हे। ए हो रखबार, की तोरा खाले दै छौ और के गो बाल बच्चा छौ? हे गे बहिन सा। हाँ। रखबार बाबू के माफ क्या देबह ने? एकदम। हे गे बहिन सा। आहा। हे गे, हम यन दुबा के रखबार छियै, 14 बीघा दौना बाग के नित दिन रखबारी करै छी। और यन दुबा 350 रुपया महीना दै छै हमरा। ओए, तोरा 350 में बाल बच्चा और खाना पीना भए जाइ छौ परिवार के? हे गे बहिन सा, हे गे, 350 रुपया में बाल बच्चा के भरण पोषण भए जाइए मकुमा में। अच्छा, तोरा खाय ले के कथी दै छौ? हे गे बहिन सा। आहा। हे गे यन दुबा दही चूरा चीनी नित दिन भोजन दैये। ऊपर से कट्टा कहीं नहीं दे दै छै। हिंदी केकरा कहै छौ? हे गे बहिन सा, हे गे, ऊपर से जे कट्टा दै छै ने, ओकरे कहलू हिंदी। ऊपर से दै छै, कथी दै छै? आ चीनी जे कट्टा दै छै। चीनी तऽ जानै छी, दही खाय के दम दए दै छै कनिटा। हे गे, तोरा आरके बड़ देखै छियौ, आ बूढ़ भए गेलै रखबार बाबू तऽ की हैं? तखने जे खैली रे दही चूड़ा, तऽ खैली रे कि नहि खैली रे? हाँ, खलिए रे। तऽ उ जे दही खैली, चीनी दए कऽ चलि गेलो रे। हाँ। बुढ़बा बाबा के तोरा के बड़ अथी करै छी, आ मांगली खाता लागलो रे, मांगली रहे, ओकरे कहै छै हिंदी के। ओ हिंदी। आ। ए हो। बोल बोल हे गे बहिन सा, बोल गे। तोरा बाल बच्चा के गो छौ? हे गे बहिन सा। आहा। तेरा कबार बाबू के माफ का देबहन तोरा सबके? एकदम। हे गे बहिन सा, हे गे, हमरा 3.5 गो बाल बच्चा घर में आगे, 3.5 गो बच्चा, बाल बच्चा छै घर में। ए, 3.5 गो केकरा कहै छै हो? हे गे बहिन सा। आहा। हे गे, जहिना तोरा सबके छोटकी बड़की छी, ओहिना हमरा घर में बाल बच्चा आ। अच्छा, ठीके छै, ठीके छै, तोरा माफ कए दै छियौ। हे गे बहिन सा। हाँ। ए रखबार बाबू के माफ क्या दिया, एहन गलती कहिए न करता रखबार बाबू। ए हो रखबार बाबू। बोल बोल हे गे बहिन। तोरा माफ कए दै छियौ। ए गे बहन जी। हाँ गे। ई रखबार के गे हाँ। देख के बड़ी दया और बड़ी माया आबै छौ। तऽ की करबी? से ने तोरा माफ कए दही। तुहे कह दे। ए गे बहन जी। हाँ। ए गे, चटनी पत बिहा कर गे। ठीक छै गे। आ आ ए आँख के अनहरिया दुलारी हे गे छौरा, राख बारा गे जान जान हे गे छौरा, राख बारा गे जान गे जान, जान के आजन हम आज छोड़ई गे जान। के अनहरिया बन हे गे, आज हम छोड़ई। हे गे आब तऽ तोरा के खूब लखा है छी गे। आब तोरा आर के जानै छी करे ने ते ते लखा छै हाथ पर। हे गे बहिन सा, हे गे तोरा सब के नित दिन फूल तोड़ के ऐ बाबा धर्मराज के पूजा करिया, कहिए ने तोरा रखबो तोरा सबके। ओ यामलान पाप गेलो। हे गे बहिन सा, हे गे नित दिना फूल तोड़ के ऐ बाबा धर्मराज के पूजा करिया तोरा सबके, ठीके छै। कहिए ने तोरा सबके रखबो। ठीके छै, ठीके छै, जा। आ आ एगे बहन। हाँ। आब रखबर न चल गेलै। हाँ। फूलो के लेलियै तोड़। हाँ। आब चल जेबै पूजा करै ले। कते? इंद्र भगवान के। चल जल्दी चल। आ बहना के ऐ हे गे। हाँ। ऊ त तोरा आबै छौ कहै ले, तू